छै, भगत मुड़न भए रहल छै, नहि देखै छौ? हे हरिनिया। हाँ। तोहर डमा छ बहुत सनकल, हम बैठबै तऽ मारैयो लागतै। नहीं मारते तो बैठो। अलग में बैठियो, अलग। अलग में बैठबा, ठीके छै। पहिले हमरा एगो डगरा फटाफट देखाबऽ तऽ। ए लियो। हे रे बा, ई पहले तऽ बैठियो, पहले बैठियो। पहिले बैठ रहै छौ भैया। ई डगरा में डिजाइन छै हे हरिनिया? डिजाइन नहीं छिए। तऽ पहले देखे हेबे कि गेहूं आर अथी चाले वाला चलना है रे। अच्छा। आजकल तऽ मशीने पर चाल दे छै, वएह छिए। ओहे जमाना के हम डगरा किनबै। नहीं तऽ कहम घरवाली के ई डिजाइन छै। अच्छा ठीके छै, एगो कोलियो देखा दिअ तऽ फटाफट। ए। हाँ। एगो हमरा कोलिया देखबो ने। दाम पूछलो? ए ए तऽ बैठा न हो। तोहर जीजाजी हमरा देखै छै केना केना करै छै, काल्हे से लागल छै गाड़ी से लए कऽ खैने एते तऽ। ओ ना तारो बकर बकर। ठीके छै, तब तऽ तू समझदार छ। अच्छा डगरा तऽ देखिए लेलियै, आ कोलिया देखै छियै, याद छियै? एक कतार से 200, एक कतार से 300 एक टाका। अरे पहिले देखबै तब ने दाम देरी हेतै। ठीके छै, बड़ बढ़िया छ। अरे वाह। बहुत करगर छै। बहुत करगर छै। हाँ, आइसक्रीम लच लच करै छै। अच्छा टेबिया। कहाँ टूटलै? ना ठीके कहलक, करगर छै, तोरे तरफ करगर छै। एकर मजबूत नहीं छै। हाँ ए हे ई ई तऽ बढ़िया लागै छै। ए, अरे तू कतऽ से चलि एलही रे? तू डगरा कोनिया लै छही? हाँ। हमरा नौटंकी करै छी तू? एने सुन ले। हाँ। लेबही डगरा कोनिया? हाँ रे, डगरा को तू एक घंटा से एहिठिना जे व्यवहार करै छही की छियै? तोहर कनिया दुकान खोलने छौ, हम 5 घंटा से डगरा लेबो। किया? तू सामान चुन के लए के चल जो। हमरा पसंद नहीं हेतै तब घर पर से कतै घुरा जाता। ना होइ छौ पसंद? हमे पहिले पसंद करबो दुनू चीज। पसंद एकरा नहि होइ छै। दुनू चीज पसंद करबो ने, डगरा करबो, कोलिया करबो। ए हे, के छियै ई? कतऽ छ घर? तू न जाने छी कतऽ घर छै? पहिले हट के तू होता ना, पहिले किने दे है, नहीं तो हम चल जेबो दुकान पर से। देख ले, हाथ पकड़ के बैठबै छौ तू बुढ़बक ना। ठीके छै। चोट में देबो एखनी। अच्छा ठीके छै, आब दाम देरी कर ला तऽ कै टका छ? ए हे। ए। ए गिरहत, ए ई कोनिया देखो केहन छै, इहा ले ले, हमरा दिअ चुन के। हाँ। रुको। की भेलो, टूट गेलो? ओ वाह, आब नहि करबो कहियो ओकरे संग जेबो। आय रे बा, हे हे, भेलो तऽ या भेल मोरे। की भेलो लल करो? ओय बढ़िया छै। अच्छा की हेतै, द द ले ले गिरहत, ले ले। हेलो सुनी ना। हाँ। कान में तोरा कहै छै, हने आब। इसे हटिया में मारि पीट करै छियै, गाम घर के लोग छै, देखतो तऽ कतौ की। ए हमरा तू बुद्धि नहि बनाबी। मारलकै यौ? तब की करलक? सुगर चरबै गेलियै, माटि आर लागल रहै, झाड़े रहै। हाय रे तोरी करे। हाँ, मार दे। ए बुढ़वा। पीछा में झाड़ रहल छ बढ़िया से। केहन आदमी छै। ए भैया। हाँ। आ तू जेबही कि नहि जेबही? हम तब किनबै बढ़िया से। एना से हाँ ठीके छै, हम बगल भए छै। ठीक छै। हे महावीर जी, हाँ महावीर जी, कतऽ चलना छै पता या अहाँके? कतऽ चलना छै? महावीर जी ओ या पटना। पटनापुर हरि भक्त के दरवाजा पर चलना है। हाँ। हे हे महावीर जी आए हरिया हरिनिया दोनों जीव सूजा गंज बाजार में डल्ला दौड़ी सुपती मौनी बुन के बेच रहा। चलू चलू यार पटनापुर चलना यार। जय समान बनिया के बाचा तरजू के पालरा पर तौलैया, वही समान आय हरि भक्त के जचना करबै पटना में कि देखिए जांच में ठहरैया कि नहीं ठहरैया। चलू चलू ये पटनापुर हमर मन करैया जाए के। आई रूप के छोड़ दियो। हे यो गेरुआ रंगल वस्त्र कमर में निर्माण क्या लियो, यजमत बेद के छड़ी तेरो ताग जनो कन्हा में सिर में तिलक ध्यान, झुनकी लागल खराब पैर में पहन लिए, संत के रूप धारण क्या क्या या पटनापुर चलना या। महावीर जी ओहो चलू चलू आए पटनापुर हरिभक्त का जचना करबैया, मिट्टी पर चढ़ा कर तौलबैया। अत चल हे हो पवन वीर अतये कहो अहो धापा अत भक्ति हो पवन वीर। आहो बाबा हौ दसारो चाली हो बलियै। आ ये बाबू साहब। ए हो काला हो। ए हो चा आला। ए हो चामर पाटनो। ए हो बो, ए हो बो। हे हो पवन वीर अतये कहा अहो धापा अत भक्ति हो पावन वीर। रहिए, बहुत दिन पहले याद रहिए। एक रास्ता पटना की सीमान पर है, पटना की सीमान पर दो बाट मिले। महावीर जी चारों तरफ नजर खिला के अपने देखियो कतई राही मुसाफिर या गवार भसवार या कि ना। हे ये बाबा ये पारा लैया, हो नजरिया अत गाय के भरैया पा, भरैया पा। अत पड़लैया पता नच हसमा हरम्बा। हे हो धरैया हो सुना हो सुना। हे हो गच्चा हो धरैया बाबू, धरैया बाबू। अब तो सुना बचाना बाबू, हे हो या, आया। हे हो, हे हो ना। हे हो सोना। हे हो सुन रहो मन को बचाओ। हे हो दे, हो धरा, हे हो दे, हे हो नुनु गा के धरहिया। नुनु हेलो हेलो नुनु गाय के धरे। हाँ बाबा महाराज प्रणाम। खूब खुश रहो। कौन स्कूल से आपने बाबा बोले? हे हो नुनु गाय के धरहिया। हाँ यो बाबा महाराज। अच्छा नुनु। अच्छा। कते तोर घर छ, केकर धन गाय चरबै छै पटना के सीमान पर, की नाम छ बता दे हमरा। बाबा। हाँ। ई जते गाय देखे छ ने, हीरो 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 सब हमरे गाय छियै। अच्छा। अपने हम व्यवहार छियै। अच्छा। अपने धन सब कुछ छियै, अपने हम व्यवहार हो छियै। आ यही बगल में से हेउ गांव देखे छ, हाँ। रेलवे के ओहि बगल, दक्षिण बगल। अच्छा। वही पटनापुर में हमर घर छै। अच्छा। हे हो नुनु गाय के धरैया। हाँ हो बाबा महाराज। तोरा जे बजलियै या बाबू। अच्छा। नुनु पटनापुर कोन रास्ता जैतै हमरा अपने बता दियो। बाबा कोनो जल्दी में छ की? हाँ हाँ। पटनापुर केकरा कोन जेबा बाबा महाराज? हे हौ नुनु, वैसा तोरा की मतलब छौ? पटना के रास्ता हमरा बता दे। बाबा हमरा कोनो मतलब तऽ नहि छै, आ तनी बता देते तऽ जल्दी सब तोरा ने कहि देतियौ। महावीर जी गाय के धरई पूछैया कि किनका दरवाजा पर अपने जैबै। महावीर जी नीचा क्या दियौ ने, ओकरा अखनी नहि छै फुलाइस करनाइ। हे हो नुनु गाय के धरैया। हाँ बाबा महाराज। पटनापुर हरि भक्त के दरवाजा पर हम जाम। हाय बाबा महाराज, मेघ में दमे नहि छ, की करियौ? महाराज। हाँ। हमे एक 20-25 साल से गाय चरा रहल छै पटनापुर के सीमान पर। ए हो बाबा। हाँ नुनू। अरे हम कहै लए चाहै छौ, लेकिन ई बजा के डर से हम भूल जाइ छियै। अबरी नहीं ठीक नहीं छौ। कहा नुनू। एते दिन से कहियो कहाँ मिले रह बाबा, यहाँ हमरा मिल गेल, संजोग छै की। हे हो नुनू, साधु संत कभी कभी निकलैया। अच्छा, आ मिल रहा तो बाबा चल ना, भोजन हमरे कोन क्या लिया, शंकर लड्डू मीठा, अरवा चूड़ा आ दूध। नुनू हे हो पहिलुक दाल हरिया हरी सेवक के पड़लिया हमरा। बतावा नुनू, हरि भक्त के दरवाजा पर कौन रास्ता जेतै? ओकरा से कौन जान पहचान छै बाबा? हे हो नुनू, जात पात के वर्णन नहीं हो। ओ तऽ जात के डोम छै, ओकरा से छुआयल जाइ छै बाबा। हम तोरा कहल चाहलियै, लेकिन तू हमरा बसबो रह एते से हम भूलिए जाइ छियै तब ने। आ यहाँ यहे देखे में लागै छै कि डायरेक्ट लागै छै काशिये से रहियै यहाँ बाबा जी। आ यहाँ कहै छै हरिया कोन जेबै, ओकरा छुअल से तऽ छुअल जाइ छै, भरि गाम के लोग यौ तुरंत लहा लै छै। अहाँ ओकरे कोन जेबै? आ एते से ज्यादा राजपूत बाबन बसै छै, ओकरा कोन नहि जेबो? हे हो नुनू, हमारा जात पात के वर्णन नहीं है। जे कोई हमारा मन से मान भाव करैया, हम करे मेहमान है छियै। अच्छा, ओकरे मेहमान है छौ। आ हमरे कोन रह जा, तोरा पूरा दिल मन से सेवा करना बाबा महाराज। हे हो नुनू, जो हठ करै छौ बाबू गाय के धरैया हो। हाँ यो। अखनी भगैत 16 पहर बचल छै, ई बाजा से केना हेतै काम, हमरा तऽ समझ से बाहर छै। ठीके छै, जेना हेतै तेना तऽ करिए लेतै, अपना के जेना करै छियै। हे हो नुनू, गाय के धरैया। हाँ। जो पटना से लौटबै तऽ जरूर तोरो मेहमान हम भए जेबौ। हो बाबा महाराज, कोन भरोसा छ तोहर अयबहो कि नहि अयबहो, लेकिन आ एक दिना भए जा ने, हमर बात मानऽ ने। हे हो पटना हो पूरा सा घुरबै भोरहिया भए जइबो तोहरा अमे। हे हो पहिलु कदाल हो धोरे गाय के हो धोरहिया पागल छै हो हरी सेवक हया। हे हो तोहरो त मेहमान हइबा, हे हो तोहरो त मेहमान हइबा, हो रहिया हइबा हो दोसर दिन होया। हे बाबा महाराज। नुनू। हाँ। तोरो मेहमान भए जेबै, चिंता नहीं करो, लेकिन जल्दी सुना रास्ता बताबो। ठीके छै बाबा, हम बता दै छी अहाँके रास्ता।